श्री गणेशाय नम श्री स्वस्थानी परमेश्वरी नम श्री स्वस्था परमेश्वरी नम अथ श्री स्वस्थानी परमेश्वरी व्रतकथा यम ब्रह्मा वरुणेद्र रुदमरुट स्तुबन्तिव्यस्तैवेद साङ्ग पद पद पनिष गायन्ती या सामागा ध्यान बस्थित तडग मनिष योगिन यशान्तन बिदुसुरसुर गनाय देवाय तस्मे नम श्री मञ्चन चचेदी जुकलुम्पु शुक्लाम्बरा मलालाला कुण्डला प्रविल सन्मुक्तावली स्वीता सर्वज्ञान निदान पुस्तकधरा रुद्राक्षमाला क् वग्दाबी वाजनामुर्त वसटु बसतु वसो मातम चिरमम मुखङ करोटी बाचा ल बाचालङ्गलगिरिम तमो बन्दे परमानन्द नमो मादम नमो भगवती तस्मै व्यासायतमित यसे प्रासादामी नारायणकथामा निमा, निमाम नारायण नमस्कृत नरच नरो तम देवी सरस्वती व्यास ततो जय तत्त अध्याय अध्याखे जलन्धर यात्रा बढियागो चिसङ बाखा नेट हुन अध्याय पुनर्वार कुमा कुमार आज्ञा दयको विजया त हे अगक्ष मुनि श्री महादेव पार्वती कैलासे कैलाश कहिलास पर्वते आनन्दोङ बिजागु बगते पार्वतीङ श्री महादेव याके बिन्धिया त हे प्रभु स्वामी छलफल देव मनुष्य आदि सकल प्राणिया स्वामीज्यु डुविद्या अधिपति श्री महादेव ढाक ज्ञान गुण प्रकाश अनेक जन्त मन्त्र तन्त्र सुविधा कुविधा आदि सेना संसार सकल यता धर्म उपदेश बिह लोक जन पिन्दा हित विजय विजयमा छु ठाउँ छलफल थजामा परमेश्वरी या प्रथम महिला प्रथम महिषी स्त्री जु जी जु छुम विद्या मस्या मुस्यादक चोने म उघिङ जिदा नथो अनेक मन्त्र जन्त्र आदि डक् विद्या सिय विजया माल दक पार्वतीङ बिन्ती यगो वचन ङ श्री महादेव आज्ञा दिएको ल हे पार्वती थोप विद्या छ काने मज्यो छायरसा मन्त्र जन्त्र विद्या धागो महागोप्य मगु कारण विशेष सुपात्र कुपात्र विचार मय सिंह काने मत्यो ल्याएमट्यो मत्यो पनि गु विश्वास मरो उघिङ नीति शास्त्र गुड कोख कोखम मर कोखम मनगु छुडु मिसामयु छो छुड मटवालाङ खा मलागु छुड कवि पण्डित मखाङ्गु मसुगु छुड उक्याउगु निम्ति मिसाटेता थुप विद्या प्रकाश मत्य तग श्री महादेव आज्ञा दिएको बिजगु वचन धन्य पार्वतीङ यात हे प्रभु स्वामी छलफल गथे आज्ञा दिएको बिजया संसारे सुपात्र कुपात्र टापो मिसाए जग मखो मिजन्त ख उगिङ जिङ छलफल नापाङ अनेक प्रीति प्रेम यङ चोङ्गामा स्त्री ख जी नापान छलफलङ गते विश्वास मया त विवेक विचार यङ बिजौ छलफल यागु मते नाम स्त्री जी खसा जिता आमु विद्यासँग बिज्यौँ हो मखु मस्यासा जिन छलफल नापाङ छु छुने गो छुप्रीति यागु जिन ठुगु देह त्याग यङ उहाँसँग हिङ द अनेक प्रकारङ करुणा चा चाया पुक मिखा खोबी दे दैग अत्यन्त खो खुक नागिनिन श्वास दैथेन् छसुका तय हत्या बोले पार्वती बिन्त यङ्ग छोङ्गु वचन न्यङ करुण चय श्री महादेव आज्ञा दिएको बिजात हे पार्वती छ जी अति यमा मतिना स्त्री ख अछुया छ आम्लिम्बिं हत्याई बिय ढासिलिङ छन्ताजी अवश्यनाङ कानेगुजोल छौँ श्वेताङ काने मते काने दैबखु अठु विद्या छ कानेटा सुन मटाक का, सुसु मर्डथासे था वँग काने नुटक का, निमा कैलाश पुहाँ बिजँग अत्यन्त त जगु छगु पर्वते लाँ कोब चंगु खुशी मूल धारा डु ल लाँ को ना को बोङ वोगु शब्द शिवा आना मेघु छुए शब्द त था मडुगु थासे थासे असंख्य तगुगु लु छगले निमा टिपु श्री महादेव आज्ञा देख्ल हे प्रिय पार्वती ठो मन्त्र जन्त्र आदि डक्को विद्या छन्दा काने चित्तय न्यग श्री महादेवन हघु वचन यङ पार्वती आऊ मने अत्यन्त हर्षमान्यङ ठोस थ स्वामी श्री महादेव आगु चरणे नमस्कार यङ लान नेपाम विन्ती यङ कपाल मिखा टिसिङ एकचित्त ज्य को छुङ न्य उगु बखटे श्री महादेव्याउ मन विचार विचाराट नापा ठो याता कुविद्यानी काने माल्यघ कुङ आरम्भ यङ श्री महादेव आज्ञा देखल हे पार्वती ठुगु मन्त्र जुर्ण यङ पर याता कर्पिन्त कर्पिन्ता प्रयोग यासा स्वेत याता व्याता अनेक रोग व्याधि दुःख पीडा जुइ दक कुविधा डक्क काने ढुङ्ग हान सुविधा काने दग श्री महादेव आज्ञा देख विजात हे पार्वती ठो संसारे प्राणी लोकपिन्गु गुमा गुमा सिधा रोग व्याधि कष्ट भए जुचन उमा उमा सिधा रोग व्याधि कष्ट शान्त याता थुमा थुमा परमेश्वर देवता पिनीगु मन्त्र झारफुक इत्यादि पूजा विधि सन्तोष यङ परया दुःख कष्ट हरनङ सुख ऐश्वर्य जीक बेगु ठुगु मन्त्र तन्त्र डक्को सुविध्या डक श्री महादेव आज्ञा देक बिज्य चोङ्गु बखते खान न्यो चोमा पार्वती आगु नापा कुविद्या कान्तले अङचोन असुविध्या काङ्गु बखते न्यो चोमाथिन्छ न्य ट्योमाथिन्जग लाजक बिन्ती यङ दिक कोछुङ निहोक चुङ्छ चुचुना ठुगु बखते श्री करुणामय आर्य बल्लकुतेश्वरम लोक दर्शन लोक सन्दर्शन नाम समाधि चुङ ठो संसारे लोक जनपिसन छु कर्म यङ चुना रग ध्यान दृष्टि स्वय विज्यागु बखते श्री महादेवम पार्वती याता सुविद्या कुविद्या अनेक प्रकार विद्या कङ चुङ्गु खङ खाने मात्रै श्री करुणाम धाल क अठान मोख्थिन् ज्वल सोसो ठो महादेव जुगु मजुगु मडसे मिसा जाति अनेक सुविध्या कुविद्या कु आदि डको मन्त्र कङ ज्ञान कङ चोन अछुयागु रघ पुनर्वार ध्यान दृष्टि विचार योय विजु कु बखटे कुविद्या फुकङ काने ढुङ्गल असुविद्या कङ चुङ्गु बखते पार्वती न्य वैक चोन रघ ध्यान दृष्टिङ खाङ्क श्री महादेव्यागु वचन सिटिन छोय मजु रघ छेन मात्र हे श्री करुणामय मचे ना जुयागो रूपे श्री महादेव एवं पार्वती याटा जन्तवन मन्त्र विद्याकङ्ग चोङ्गो ठाँसे ठ्याङ्क लु लुह या कुन कुनिया चोङ्ग श्री पार्वतीया स्वर्थेन सब पिकय अ अ अ ढक ध ठुकु बकथे श्री महादेव सम्पूर्ण तन्त्रयागु मन्त्रयागु जन्त्र विद्या दक्कु काने ढुङ्ग पार्वतीया त आज्ञा देख्लो हे पार्वती सम्पूर्ण कुविद्या सुविद्या आदि मन्त्र जन्त्र विद्या डक्क जिन्छन् त कानेधुन अठो जिङ काङ्कु तन्त्र जन्त्र मन्त्र डक्क छगु छङ छं, कन्ठङ्क छङ्के वला अशुद्ध अशुद्ध स्वय कारण जिङ काने ढुङ्गो कु सुविध्या कुविध्या डक्कु जिता छ लिपुङ्क काङ जिङ ख मखु विचायङ स्वेद ग श्री महादेव आज्ञा देग विजागु न्यङ पार्वती बिन्तयात्र भो स्वामी भो प्रभु स्वामी छलफल दया कृपाङ सम्पूर्ण यागो तन्त्र जन्त्र विद्या दक्को जिङ सेद हुन धन्य धन्य छलफल अजिगु मन त सन्तोष जुल छलफुल आज्ञाजुको विद्या जिन् ठुइक काय ढुन त ग अति हर्षमान जुह सम्पूर्ण कु विद्या लिपिक थ स्वामी आज नने विन्ती याद ठो स्वय श्री महादेव आज्ञा देगल हे पार्वती ठोला कु कुविद्याजुग जुल गमेगु सुविद्यान जिङ लिपिक जिता लिपिक काङ क्षन्ता जिङ सुविद्या कुविद्या नेताङ काने धुन अठोगथे दग श्री महादेवङ महादेवन धगु वचन न्य पार्वती विन्ती याद हे स्वामी छलफल आज्ञा देख बिजागुगु जिङ नेना चुङागु डक्कु सम्पूर्ण विद्याजिङ बिन्तीङ छिता कानेधुन ठुली अप्पो जिङ मेघु विद्याजिङ मन्याङ सत्यन मटया जिन टायागु न्यगु ठुलिए जग ख अमेगु सुविधा ढ्यागु गठे ख जिता आज्ञा देख बिजाउँ डग पार्वती बिन्तीगु वचन न्य श्री महादेव्यागु मने आश्चर्य चय आज्ञा देख्ल ओहो गजगो आश्चर्य जिन सम्पूर्ण तन्त्र या सुविद्या कुविद्या डको काु कु बकते अर्वती अओय सुविध्या जको जिम मञा झग सत्य जिम्मेगा ओके थाना छलै अझुला अवश्य न थाना सु तसग तसक दैध अडबुट चय थो विद्यानमा सुख थाते अप्रते प्रगट जु ध्यान माल र ग माध्य तम्पिक था मौलासा जिन थथे श्राव्य भस्मयङ बिय दग महादेव आज्ञा देक क्रोध वाक्य नियङ्ग निय साते हे लोहया टले न बीज छमा मत्स्य रूप श्री करुणाम श्री आर्य बले कोटेश्वर निया जुव यहाँ बिजेग आज्ञा देख ल हे महादेव छलफल आज्ञा देक विद्यान्य चुङमा झिखर्ग मत्स्य रूपङ आज्ञा देक गुवचन न्य श्री महादेव आश्चर्य चाय था हे मत्स्य रूप परमेश्वर छलफल सुख प्रत्यक्ष रूपन दर्शन बिहे विजया माल रग श्री महादेवन ढागु बच्चन यङ मत्स्या नेतापात्यङ साक्षात् श्री महा मर्यादा बलेकेश्वर मुया मूर्ति धारणा धारणायङ अरुण वर्ण जुय आज्ञा दय विज्या हे माध्रुद्र क्ष योग्य अयोग्य विवेक विचार मया सिंह ठुगु सुविद्या जन्त्र मन्त्र डको मिसा जाति याता प्रकाश यागु सिंह जेठाना वयागु बखते कुविद्या मन्त्री जको छङ कुविद्या कुविद्या मन्त्रजको छ काने ढुङ्कल सुविद्या कङ्गु बखते निसिङ पार्वती न्यावेक चोङ्गुलिङ जी यहाँ जुह थाना श्री करुणामय आज्ञा देयक बिजागु न्यङ श्री महादेव श्री करुणाम नमस्कार यङ बिन्ति त हे ईश्वर मस्यन्द्रनाथ श्री करुणामय जे नापा ठुगु विद्या सुयाताङ थौन्त काँगागु मरुने थौथो पार्वतीङ अतिय हत्याबिय चोङलिङ जिङ काँगागु ख अछुया ठुगु छ बाह्र क्षमा यङ विजया माल र ख्री महादेवन क्षमा प्रार्थना बिन्ती यगु वचन न्य लोकनाथ आज्ञा देग ल हे महादेव आवोलीन छन् ठुगु विद्या सुयाताङ कानेगु प्रकाश या मते ठुगु छ बाह्र क्षेमा जोल र ख आज्ञा देक थगु शरीरङ पञ्चरश्मी प्रकाश यङ श्री करुणामय आर्य बल्लकुटेश्वर अन्तर्ध्यान्जु सुखावती भुवनी विज्यात थुगुबखते श्री महादेव पार्वती नेमाङ कैलाश पर्वते लेहा बिज्य सुखङ आनन्दन चोङदक कुमार अगक्ष मुनियाता आज्ञा देख विज्यात इति श्री स्वस्तानी व्रत कथा कुमार अगक्ष सम्वादे श्री पार्वती विद्यादान अष्टादौँ अध्याय शेर्ल उपनयन मङ्गल सकल जगनमङ्गलाय श्रीमान किरण निबोधित नवनल नलिन डल निवेचन कृष्ण काले बसर्तु पजर्ने पृथ्वी सस्यशालिने दसो बरोतो ब्राह्मण सन्थु निर्भया अपुत्र पुत्रे न न पुत्रेन, पुत्रेन निर्भया निभयादना सदना सन्थ जीवन्तु शारदा सतम गंगा तत्र गङ्गा यमुना च चत्र गोदावरी सिन्धु सरस्वती च तीर्थानि बसन्ति तत्र चीर्था सर्वाण कथा प्रसङ्ग या कुण्डेदु सहार सुभ्रवर्षविता या या बिना वरमन्डितकरा याद पद्मस या, या ब्रह्मच्युत शङ्कर प्रवृत्ति देव दे दे सदा बिन्ता सा पातु सरस्वती भगवती निसा निशाजायद पा कायन बाचा मनसेन्द्रियबा बुढा मां बादसाव कोमी एॾे सतकल पमेश नारायणी इते सर् पेडी तट स्थानी परमेश्वरी नमो